बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला अशरफिल अंबिया वल मुरसलीन व आलिहि तय्यबीन अत्ताहिरीन अल मासूमीन व लअनुद दाइमु अला अअदाइहिम मलऊनीन। अम्मा बअद फ़क़द क़ाल सुब्हानहु व तआला फ़ी किताबिहिल मजीद बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अदऊनी अस्तजिब लकुम। सामीन मोहतरम, हीअ असांजी ॿी गुफ़्तगू ॿी निशस्त दुआ जे शराइत जे मुतालिक़ आहे। हर इंसान खे इहा परेशानी त असांजी दुआ आख़िर क़बूल छो नथी थिए। उनजे असबाब मंझां गुज़िश्ता गुफ़्तगू में अर्ज़ु कयोसीं त बाज़ औक़ात दुआ उन तरीक़े सां घुरियल ई न हूंदी आहे जंहिं तरीक़े सां दुआ घुरणु घुरिजे। दुआ में पहिरीं ॻाल्हि त हुज़ूर क़ल्ब हुजे। इंसान जॾहिं दुआ घुरे त उनजी तवजो पंहिंजे दुआ परवरदिगार जंहिंखां घुरे थो उन जी तरफ़ मुकमिल हुजे। बाज़ औक़ात असां दुआऊं घुरंदा आहियूं पर दुआऊं ज़ुबान ते रटियल हूंदियूं आहिनि। अरबी दुआऊं हुजनि, पंहिंजी सिंधी में दुआऊं हुजनि, ॿियनि ज़बानुनि में दुआऊं हुजनि त उहे दुआऊं रुॻो ईअं लक लिसानी हूंदियूं आहिनि। ऐं माण्हू इहे लक लिसानी वारी दुआ घुरण खां पोइ इहा उमेद रखे त मुंहिंजी दुआ क़बूल थिए। बिल्कुलु मुमकिन कोन्हे को जो उहा दुआ क़बूल थिए। दुआ जे लाइ शर्त इहो आहे त उहा दुआ हुज़ूर क़ल्ब सां घुरी हुजे। ॿियो त दुआ घुरण महिल आजिज़ी जो इज़हार हुजे। इंसान महसूसु करे त जंहिं दरबार मां घुरां थो उहा अज़ीम दरबार आहे, उन जे साम्हूं आऊं कुझु बि कोन आहियां। जॾहिं उन दरबार जी अज़मत ज़हन में हुजे, पंहिंजी आजिज़ी, त पोइ दुआ क़बूल थींदी आहे। ॿियो, दुआ घुरण महिल जेके दुआ जा अल्फाज़ आहिनि उन्हनि में शुरूआत में पहिरीं इंसान उन ज़ात जी तारीफ़ करे जंहिं ज़ात खां घुरे थो, जंहिंजी दरबार में आजिज़ी ऐं इन्किसारी जो इज़हार थो करे। छो त मासूमीन अलैहिस्सलाम जूं जेके दुआऊं नक़ल थियूं आहिनि उन्हनि में पहिरियों जॾहिं शुरू में मासूमीन दुआ था घुरनि त उन में पहिरीं ज़ाते इलाही जे बारे में इलाही सारियूं ॻाल्हियूं अलाह साईं दरबार में उनजी शान, उनजी अज़मत, उनजे वक़ार, उनजी बादशाही, उनजी शहनशाही, उनजो इख़्तियार, उन सभिनि खे बयानु करण खां पोइ मासूमीन जी दुआउनि में वरी ॿी शइ उन खां फ़ौरन पोइ इहा हूंदी आहे त बंदो केतिरो हक़ीर आहे उन दरबार में। दरबार में दुआ घुरण खां पोइ पहिरीं इहो हुजे त हुनजी अज़मत केतिरी अज़ीम। वरी उन खां पोइ बंदे खे इहो ज़हन में हुजणु खपे त आऊं छा आहियां। जीअं मूं मथे दफ़े में बर्ज़ कयो, इहा दुआ वरी नक़ल था कयूं त इलाही कैफ़ अदूक व अना व कैफ़ अक़्तउ रजाई मिनक व अंत तुंहिंजी दरबार मां उमेद कीअं टोड़िजे जॾहिं तूं आहीं। जॾहिं हुनजी शान, हुनजी अज़मत उहा ज़हन में हुजे उन खां पोइ दुआ घुरिजे। हिते मुमकिन आहे हिकिड़ो एतिराज़ को माण्हू ज़हन में रखे त भई दुनिया में जेके कमकार थींदा आहिनि उहे असां कंहिंजी शख़्सियत खे, कंहिंजी शान खे वधाए उन जे साम्हूं, जंहिंखे असां आम लफ़्ज़नि में इहो इस्तेमालु कंदा आहियूं त कंहिंजी शान खे वधाए उनजी इज़त करे पोइ उन खां कमु कढूं। त छा अलाह साईं दरबार में बि ईअं आहे त उन दरबार में अलाह साईं जी शान बयानु कजे, पंहिंजी हिकारत बयानु कजे त पोइ मिलंदो। जेकॾहिं ईअं आहे त पोइ आम दुनिया वारनि में ऐं ज़ाते बारी में कहिड़ो फ़र्क़ु थींदो। उनजे लाइ साफ़ जवाबु इहो आहे त ईअं कोन्हे। मासूमीन अलैहिस्सलाम जे दर्सनि में इहा सम्झाणी ॾिनी वई आहे त पंहिंजे दुआउनि में पहिरीं अलाह साईं जी किबरियाई खे बयानु कयो, उन खां पोइ पंहिंजे हक़ीर हुजण खे बयानु कयो, पंहिंजे मुहताज हुजण खे बयानु कयो। बिल्कुलु इहो मतिलबु कोन्हे को त हू दुनिया में आदि आम दुनिया में मसइलनि हल करण वारनि वांगुरु अलाह साईं आहे। न, इहो इन करे कयो ताकी हुनजे शान बयानु करण वक़्तु तव्हांजे ज़हन में, तव्हांजी दिलि में, तव्हांजे वजूद में हुनजी शान बुलंदो बाला थी वञे। ऐं उन खां पोइ पंहिंजी ज़ात जे आजिज़ी ऐं इन्किसारी खे बयानु कयो ताकी महसूसु कयो त तव्हां हुनजी दरबार में छा आहियो। जॾहिं तव्हां उन मक़ाम ते पुॼंदव जो हुनजी शान तव्हांजे साम्हूं रोशन थी वेंदी ऐं उन खां पोइ इन मक़ाम ते पुॼंदव त तव्हांखे पंहिंजी हैसियत सम्झ में ईंदी त केतिरो आजिज़ ऐं इन्किसारी वारो आहियां। जॾहिं इन जाइ ते इंसानु पुॼंदो त इंसानु सम्झंदो त हाणे हूअ केतिरी ज़ात आहे, पोइ घुरंदो बि उन तरीक़े सां। जॾहिं उन पूरे एहतमाम ऐं इंतिज़ाम सां अलाह जी दरबार मां घुरंदो त पोइ को मुमकिन ई कोन्हे को त अलाह साईं दरबार मां दुआ रद्द थिए। इंशाअल्लाह आईंदा गुफ़्तगू में मौला अमीर काइनात जी हिकिड़ी दुआ तव्हांजी ख़िदमत में पेश कंदासीं, जंहिंमें अलाह साईं जे दरबार में मौला अमीर काइनात पंहिंजे पाण खे हक़ीर बयानु करे कीअं पेश करण जो दर्स ॾिनो आहे।